गुरु साक्षात् परब्रह्म श्री तस्मै वै नमः। अलंकावती महा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदे तो ज्ञानराजा सुपात्र। तया करिता घडो पुण्य राशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। विठ्ठल महाराज की जय। श्री सामकी माता की जय। दत्तात्रेय भगवान की जय। श्री शंकर भगवान की जय। प्रभु लिंबाजी महाराज की जय। गुरु गोपीचंद महाराज की जय। बोला बोला। चैतन्य शक्ती। वा, वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादासजी महाराज। शाबास। सेवालाल महाराज चरण कमले नमन करतानी। वा। मुंडांगीर कार्यक्रमेन सुरुवात छ। वा भिया। सेवा भाया बोलायो तो हाक मारू, सगुणा मावेली लजा रकार मेरी माया। शाबास। ए या? वा, वा। सगुण माझो निर्गुण कदे केवाचा। हा। आवाज नाही भिया। हॅलो। काई आवाज छ? देखेन मिसल मोड छ। वा, वा। हा? सेवा भाया बोलायो तो हाक मारू, सगुणा मावेली लजा रखाड मेरी माया। लजा रखाड मेरी माया, या सगुणे माझो कला निर्गुण कदे केवाचा। वा, वा, वा। सेवा भाया सगुणे भक्ती किनो करतानी सेवा भाया नाम निर्मया म्हणच। शाबास। हमारे अशोक भिक्खू जाधव, ये शब्द हमने 101 रुपये बहुमान दिले बद्दल धन्यवाद। दी शब्द सेवा भायान वंदन करतानी 20 मिनिटे चान्स छ। शाबास। सेवा भायान वंदन करन कार्यक्रम सुरुवात छ। वा, वा। करू विनंती पुन्हा सेवा भाया। मारे मारी नैया। ए सेवा भाया। हॅलो। वा। अरे दुःख्या सुख्या लोक तार छ। शाबास। सेवा भाया तोन आणो लागच। वा। साधू संत परमात्मा के, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावी या पार भवसिंधु। वा, वा, वा। मनक्या भवसिंधु पार तरन जाय सारू भगवानेर भजन जीजू। शाबास। आज वेळेर माईती वेळ काढतानी। वा। आज हमारे उत्तम भेने सारू हमार धाते आये। आये रे भिया। धातेन कर्नाटकेन कार्यक्रम र मारो। वा, वा। कर्नाटकेरो कार्यक्रम करतानी। हा। चिंचोली तालुका। वा। हा। ओतेती कार्यक्रम करतानी। वा। आज हमारे घरेरो कार्यक्रम। शाबास। करतानी हमने हमारे भिया। वा। कनेती हमने प्रेम आणि हमारो जिव्हाळा। जिव्हाळा। हमारो रामराव भिया आणि हमारो शेषू भिया। वा, वा, वा। आणि हमारी सारी कुटुंब आपणो छ। शाबास। उंदरे सारू हम तमार सारू धाते आये। आये रे भिया। भगवानेन वंदन कराचा। वा, वा, वा। रडते पडते आवजो, आवगे विजू। आवगे, आवगे भिया। बराबर छ। शाबास। आवडा प्रेम लगा मेलो भगवान। लगाय रे भिया। अतरा घळमेती आयचा। शाबास। अतरा दुरेती आयचा। वा, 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 वा। आयचा नी? हा रे भिया। येत आहे। हा। अतरा घळमेती। वा रे वा। अतरा दुरेती। हा बरा। आता तारी भजन बोल रे छा। बोल रे छा। काहीतरी कृपा छ। कृपा छ रे भिया। ए मोतीवाळा तोन वंदन करू छु। शाबास। ए सेवाभाया तोन ध्यान लगाऊ छु। वा, वा, वा। अतराच कोनी। हा बरा। धुरी राजा व्यापार कीदो जे नाव लागून। पाणी? हा। पाणी भरा किती नाव डगमग रीती। शाबास। जे तोन हाक मारो जे नाव लगायची। वा। होती ताकद सेवा भाया आमचं। अच्छा, अच्छा, अच्छा। करतानी वंदन करतानी कार्यक्रम सुरुवात करू छु। शाबास। विनंती तारा सेवा भाया। हमारे झामीबाई शेषराव चव्हाण, इंदूर सामती हमनेन 201 रुपयार बहुमान छ। वाह। सेवाभाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज संसार सुखी रखाड। शाबास। नाती पोतेन सेन आनंद रखाड, सेवाभाया तोन वंदन करतानी। वाह, वाह, वाह। कार्यक्रमेन आयेर भाग एकच छ। हा। हमनेन मालम वेगो जना हम लातूरेन कार्यक्रमेन रा। कार्यक्रमेन रा। बेनोई निधन वेगो। वेगो, वेगो महाराज। हमनेन मालम हुयो। हा। जना हम लातूरेन कार्यक्रमेन रा नी तो हम। हा। वदन मटी पर आवरे ते। आवरे ते, आवरे ते। वदन निधन वेर बाद म तारीख गणो। हा। जना मार बाबान को बा, म को तारीख तो लेमेले छा आपण। लेमेले छा। पण चालो। चालो। एक दुःखेमा। वाह। सुख मनाया करता तम हमसे भळगे। भळगे, भळगे बापू। काही आयनी सोबतेर माई। काही आयनी महाराज। राजा महाराजा जपी तपी योगी पंडित चले गे। चले गे रे भिया। संसारेम गुतारे छा आपण, बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, खेत मार, प्लाट मार, नातीपोत मार, गणगोत मार, सई सगा मार, केलडा मार, गावडी मार, छेळी मार, कुकडी मार, कुकडी मार, विंडा मार, विंडा मार, पिल्ला मार, माती मार, जीव तार। चालू को बाई तार? हावनी, हावनी। तारून मारू। हा। थांब कसे? कसे ना? सारी रात एक बाळन खाऊ। तोन काही? तो मत करो तो काही? थांबनी। हा। करतानी से आपण गुतारे छा। से गुतारे छा रे भिया। बाल बच्चा हम गुता गुता न तेरे दिगरिया। दिगरिया। लेकिन कोई केरी छेनी। कोई केरी छेनी भिया। ए मनक्या। आओ। एक दन सेन जावं लागत छ। निकळणी पडत। म आबज मरूनी। म तो आबज मरेनी। कसे? भरपूर कमाई करून पट्टी ठेवा दाबूचा। म मरूनी आबज। आर घर बेसन म खाई जावं तू मरगो तो। ए। रे तो भरा। जते लगस वर दोरी तुटेनी, वते लगस मरूच नी म। महाराज लोक जल्दी मरस। जिन करी? हम आबज मरानी। का? चार पाच महाराज बुंदी खाई सोय मरानी हा। तू काय पण? घोर रतरी महाराज लोक जल्दी का मरस? महाराज लोक जल्दी का मरस? हमें पगार कम दो तो हमार सरापे लागस तमे। यदि भगवान तन के वटाले जाओ। तिसरा वात छे तो। हा। तेच बेटा। हा, चलो, ठीक छ। हा, हा। करतानी मनक्या। चला। ही जिंदगी अनमोल छ। चला, छ भिया। करतानी एक प्रेमेर दाखल आवगे। आवगे, आवगे ना। काही करायची रुपयान? ए, काही करत छे भिया। काही करायची पिसान? पिसा चायनी और। ए। अब तूच केलो नी पिसान काही काही करायची रुपयान? हा, तो चायनी। काही करायची पिसान? पण जत्रा पडे जेन जेन वापी झला तनी। नमे ते। हा। झलायन वात छेनी हो। शाबास। हानू छेनी हो। वा, वा। काही करायची हो रुपयान? वा। आज तोही बेटा बाप जर पिसाती मोल मळेवाळो वेतो। शाबास। तोही बाप जर पिसा ढक मेल देते। वा। ओ बापेन मोल ले लेते। ले लेते रे भैया। रुपया कामी करेनी विजू। करेनी। जिंदगी भगवान दिनो छे ती कामी लगा। लगा, लगा। सारी जगत ना भूल जाय। वा। सारी दुनिया तो ना भूल जाय। वा, वा। सारी दुनिया तोन भूल जाय रे मनक्या। पुरी छोड। सारी दुनिया तोन भूल जाय। वा, वा। रे मनक्या। कुणी छोड आता माझाय रे मनक्या। वा। कुणी छोड आता माझाय। हमारे SD Banjara YouTube channel, हाँ, SD Banjara YouTube channel, मुंड्या यूट्यूब चॅनल चालू छ। चालू, चालू। अन हमारे उत्तम भेनेरो भजन मलकेम जायवाळो छ। वा, वा। तेरा पाच भजन कर लिदे। संजय गुलाब राठोडे समती 21 रुपया आणि हमारे देवकाबाई, सुरेखाबाई, हा, देवीदास यादव, मोठ बेटी बराबर, इंदु समती हमने 101 रुपया बहुमान छ। वा, वा। SD YouTube channel मुंड्यांग चालू छ। चालू, चालू, यूट्यूब। यूट्यूब चालू छ। चालू, चालू। हम आता भजन बोल रे छा। शाबास। मार गोरमाटी समाज, मार गोरमाटी समाज दुबई कानी र। हा। हमार चिचपाड़ी वाळो उदो महाराज सुद्धा आमेलो छ। आमेलो, आमेलो। उई बेटो छ। शाबास। लोक यूट्यूब देखन बला लिदे छ। बला लिदे, बला लिदे। बला लिदे छ नी। आवनी, आवनी। आप मार गोरमाटी जत्ता रहता। हा। ओदे दी देखे आज मन 10, 12, 11 जण वेगे। 11 जण वेगे। मग बार रनिंग एन कार्यक्रम एन छु। हा, 12 जण वेगे घर। उदो बापू घोनसरा ना आयो तो म तार तांडेन। वा। वदने ती बार छु म। हा, वदने ती महाराज बारच। वदने ती बारच छु म। जना ती हांगोळी किदो वंदी लगडो दाल डारो वाग्या। बगर हांगोळी भजन बोलू नी। रे रे भडा। मग तिला बार वेईच नी। हा, काही वाते करे ता ढोलकी वाला देख नी। काय हो? फुगो अद्द करो सरी। हानु छेनी। जसो सात आठ जणे हांगोळी रे रे गजब रे, काय हे? मग भजन, हांगोळी करे भजनच बोलू नी। हूँ को। मला बार बोलूच नी। का? माती लबाड वेई नी। हा, माळकरी म्हणजे लबाड कशेन बोलीस? माळकरी जुवा। अन पंढरपुरेर वारकरी लबाड कशेन बोलीस? मग लबाड बोलूच नी। हे तापऱ्यात देश बसरो सगळ्या घरी। देश कोणी? रे तर ठीक आहे। हा, मी वाते करू मागून। मग लबाड बोलूच नी। अजिबात बोले नी। माती लबाड वेईच नी। नाही, कसोच बोले नी। बोलू नी मग। अजिबात बोले नी। हे? हा, हा। भजन लबाड बोलतो व्यू। तो रात भर ढोलकी आवा मर जाय। वजातो वजातो कलडो ठरतोय हात नजरे जाय। मत मारे। वा। अंगज बजारो विचारो विचार। मर जाती तार काम मरोच नी। काही मत कर्यो। हा। करतानी का करो छु? का? सारी जग एकदम भूल जावाळो छ। भूल जाय रे भैया। उत्तम भेला वेगो। वेगो, वेगो। शेवटेर दिवाळी छ। अच्छा, अच्छा। संत के, याचसाठी केला होता अट्टाहास. शेवटचा दिवस गोडवावा. सवार प्रभाती जे दिन 12 वाजे लगत भोग लाग जावच। लागच रे भिया। जे जो कोण खला जसे की कोई केरी छे। कोई केरी छे। मदन हमार टांडे डोकरा मरगो। कना? हा, मन केला भजन बोल केलागो। कना? हा, मी ना को। कोनी मरज, तार टांडे लोकसंख्या ज्यादा छे नी। मरज म्हणजे काय लबाड बोल रो छु। हा। का बेटा, नाम का? केसर काय? केसर शिवा राठोड, इंदु समती 101 रुपया बहुमान छ, टाइमेरो बंधन छ। हा, एक होबरो को 3-3, 4-4 तास तो महाराज देणो। हा। पण बघ महाराज आवगे। आवगे, आवगे। पण माई कसोच गलती मार छ। हा, गलती तार छ। म्हणजे का? का? मग भियान के दिनो तो। हा। भिया मग तारीख कॅन्सल वचक न वचक हो। मग जापान जारो केलागो। अन को कधी नाही तू मन काय मला? तू भाषा अशी? अभ्यास केलो तो मग तम जापान तयार आहे काय केला? जापान कोनी कहू ना? हा। मन तारीख रे भिया मको। हा। कॅन्सल वचक न वचक, तरी बी कॅन्सल कर मन फोने फोन आरो छ। आरो, आरो। हा। हमारे सुनील उत्तम राठोड, इंदु शांती सुद्धा हमने ना भगवान तारक मार बाप आये छे, सुख शांती जागा द, पुनः रूपी मुनक्यारो जन्म द करतानी 101 रुपया बहुमान जगे कोई केरी छे। छे, छे भिया। पिसा सारू काही छे नी। वाह। पण एक प्रेम छ, जिव्हाळा छ। जिव्हाळा छ। हमारो नातो छ। हा, जीवनात पिसा कामी आयनी रे भिया। जीवनात पिसा कामी आयनी। आयनी, आयनी। लाखेरो लखोपती जरी वीस। हा। हे जीवनात फक्त 3 रुपया कामी छ। 3 रुपया कामी मारा। कोणसे? केन मालम कनी? अरे तू महाराज छी, तू कोनी, मन काय जगरो छी? छोरा वेगो। केना? छोरा वेगो, केन तू आहे? छोरा वेगो। अरे केन हुयो रे बापू? छोरा वेगो। अरे केन हुयो? थांब रे बेटा। दर, दर, आप लार मत सरक। आवजे लक्ष्मी को। हमारे पंडित शंकर जाधव। हा, भूत मुख हमार बियानी। हा, पंडित शंकर जाधव हमारो भाई। वाह। इंदु समती हमने 51 रुपया बहुमान छ, 50 रुपया बहुमान जेर बदल धन्यवाद। शाबास। मग का केरो छु? का महाराज? मन क्या वेगो, छोरा वेगो। हा, छोरा वेगो केना? म्हणजे केना? हमार छोरा न विजून छोरा हुईच, काल 15 दिन हुईच। ए ती का मन कोनी हुयो, मार खटले हुईच। ये तो वाटे लग ना, मन क्या केना छोरा देरो केना। हाना विजून छोरा वे, लाज वाटरी कोनी केन तो? ए, हा, मार बोडी न, बोडी न। हानू कोनी? हा, बोडी न, बोडी न। हा। हा, मार बोडी न छोरा हुईच। शाबास। छोरा हुईच तो ओर गाडच। हा। वो ओरेन ठाल गाडच काय? गाडे नी। ओर बराबर 1 रुपया गाड दिने। गाड दिने भिया। लागो 1 रुपया त्या कामी। लागो रा। अब ऊन छोरा नानक्या ती मोठा वेजा। वेजा। वो छोरा वाया करायचा आपण। शाबास। जरा वायार माई 1 रुपया लागच। लागल, लागल। जेने, जेना? हा, हेलेरो। जेने हेलेरो रुपया खाच। शाबास। अब ऊ वेजा बाद। हा। तीसरो रुपया काल हमार उत्तम भेनोई मरगो। मरगो रा। जरा ओर कपाळे लगाड दिने। लगाय। आणि जसे बसार दिने। बसारे। आणि वताय ले मतीन लेगे खेते। वा, वा। आधी वाटे परती थांबतानी रुपया काळा केन भाटाये। दाब दिने। बस काही कमी छे ना। काही कमी छे ना। हे जीवनान फक्त 3 रुपया कमी छे। काही कमा। कोटी ती कमा। करोड ती कमा। करोड ती कमा। लाखे ती कमा। लाखे ती कमा। जीवनान फक्त 3 रुपया कमी। हे जीवनान फक्त 3 रुपया कमी छे। 3-3 रुपया तमाकर रखावो, बाकी छे महाराजेन दे दो। लाव घर जाव, संदूक वटान लाव, न उपडलो तो ढोलकी बजावाने ले जाव। धोबीच एक प्रकारे हो। काही मत कर। काही। चार दनेरो बळो, चार दनेरो बळो। वा। गर्व मत कर। पार कर जाएगा। काई आयेनी तारे सोबत, वाह। सेन छोडतानी जाणो लागो एकलेन। वाह, वाह। बोलता बोलता समधेरे समधी वेगो विय, मार चरणी मातो तमार कन मेलतानी, मार शब्द अनमोल, एक शब्द चुकीर विचल गो विय।